पाकिस्तान पीपल्स पार्टी के एम पी ए एं मखतूम रफीकु जमान पारा मुख्तलिफ़ गोठन शेर मोहम्मद टोढ़ा में यूसी चेयरमैन मीर शबीर हुसैन टारपुर की वफा से खीरों परचो जिहो के मोजिज शख्सियत पाकिस्तान पीपल्स पार्टी के कारकुन अकबर जिहो की वफात के मरहूम के पैरन वडेरो मोहम्मद जी फ़कर शिराज अली जिहो नवाज जिहो से ताजीत कई वही एम पी ए मख्ूम रफी उज्जमान मरहूम पार्टी वुर्बानी डिनियाल

जॾहिं दफ़ातल तॾहिं ते ईंदड़नि में फ़क़ीर हुसैन अली जाफ़री नाना दीन मोहम्मद टालपुर नवाब वाजिद सैद मुमताज़ अली शाह सैद फज़ल हबीब शाह पी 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 ज़िले मटिआरी जो सदर सैद अली हसन शाह जाम वॾेरो रसूल बख़्श खेबर वॾेरो जमशेद समूह जी डी ए अॻुवान ऐं अॻूणे एम पी ए सैद हाजी जलाल शाह जा मोट्र सैद अल शाह हाशमी पी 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 अॻु हाजी महफ़ूज़ अली जमाली हाजी हामिद ख़ासके रईस हाजी ख़ान मरी रईस ग़ुलाम शबीर मरी मुनवर पोज़दार सहाफ़ी इरफान शहौक़ शहोक, ॿियनि तॾहिं ते पहुची मरहूम जे पोयरनि सां ताज़ियत करे संदस ईसारे सवाब ख़ातिर दुआऊं घुरियूं वयूं